ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह देश म कोरोना के स्थिति अउ टीकाकरण के संबंध म आज नई दिल्ली म वर्चुअल माध्यम ले केंद्र अउ राज्य सरकार के अधिकारी मन संग बइठका करीन। प्रदेश के चार नगर निगम समेत 15 ठिन निकाय म होवइया आम अउ उपचुनाव बर आज अधिसूचना जारी करे गीस। अउ राज्य सरकार ह प्रदेश के स्कूल मन म नियमित रूप ले लइका मन के शत-प्रतिशत क्षमता संग स्कूल खोले के आदेश जारी कर दे हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देश म कोरोना के स्थिति अउ टीकाकरण के संबंध म आज नई दिल्ली म वर्चुअल माध्यम ले केंद्र अउ राज्य सरकार के अधिकारी मन संग बइठका करीन। कोविड के नवा वेरिएंट ओमिक्रॉन के सेती जउन स्थिति हवय, ओला देखत ये बइठका बलाय गे रिहीस। ये नवा वेरिएंट के पता पहिली घांव दक्षिण अफ्रीका म चले हे। भारत ह वो जम्मो देश के सूची तैयार करे हे, जिहां के नागरिक मन ल भारत पहुंचे म आने-आने जांच करवाए बर पड़ही। ये देश म इसराइल, हांगकांग, दक्षिण अफ्रीका, ब्राजील, बांग्लादेश, बोत्सवाना, चीन, मॉरिशस, न्यूजीलैंड, जिम्बाब्वे, सिंगापुर अउ ब्रिटेन शामिल हें। छत्तीसगढ़ म कोरोना ले बचाव बर 90,70,000 ले जादा झन ल कोरोना के दूनों टीका लगाए गे हे। प्रदेश म अब तक 2,64,75,000 ले जादा झन ल कोरोना के टीका लग गे हे। एमा 1,72,64,000 ले जादा झन ल पहिली टीका लगे हे। इही बीच प्रदेश म कोरोना संक्रमण के दर म सरलग सुधार होवत हे। औसत पॉजिटिविटी दर 0.13 प्रतिशत म आ गे हे। काली प्रदेश म कोरोना संक्रमण के 33 ठन नवा मामला आगू आइस। अभी 319 मरीज के इलाज प्रदेश के आने-आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म होवत हे। प्रदेश के चार नगर निगम समेत 15 ठिन निकाय म होवइया आम अउ उपचुनाव बर आज अधिसूचना जारी करे गीस। एकरे संग ये निकाय म नामांकन जमा करे के काम शुरू हो गे हे, जउन 3 दिसंबर तक चलही। 6 दिसंबर तक नामांकन वापिस ले जा सकही। एखर बादे चुनाव चिन्ह बांटे जाही। निकाय चुनाव म 10 जिला के 15 शहर म 20 दिसंबर के वोट डाले जाही। एमा चार नगर पालिक निगम बिरगांव, भिलाई, भिलाई चरौदा अउ रिसाली, पांच नगर पालिका परिषद सारंगढ़, बैकुंठपुर, शिवपुर चर्चा, जामुल अउ खैरागढ़। उहें, छह नगर पंचायत प्रेमनगर, मारो, नरहरपुर, कोंटा, भैरमगढ़ अउ भोपालपट्टनम शामिल हे। 20 दिसंबर के ही 16 ठिन शहर के 17 वार्ड म उपचुनाव घलो होही। 23 दिसंबर के मत के गिनती के बाद चुनाव नतीजा के घोषणा करे जाही। प्रदेश के युवा मतदाता मन ल मतदाता सूची म अपन नांव जोड़वाए बर जागरूक करे खातिर भारतीय लोकतंत्र की सफलता की राह में सांप्रदायिकता और राजनीति का अपराधीकरण सबसे बड़ी चुनौती है विषय म राज्य स्तरीय वाद-विवाद प्रतियोगिता राखे गीस। प्रदेश के आने-आने महाविद्यालय मन म जिला अउ संभाग स्तर म ऑनलाइन ये प्रतियोगिता होइस हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह प्रतियोगिता म भाग लेवइया जम्मो प्रतिभागी मन ल मतदाता सूची म अपन नांव पंजीयन कराए के अपील करीन। प्रदेश म समर्थन मूल्य म अवइया 1 दिसंबर ले धान खरीदी शुरू होही। एखर बर प्रदेश के जम्मो जिला म तैयारी होवत हे। राज्य शासन कोति ले खरीफ विपणन बछर 2021-22 बर धान अउ मक्का बिसाय म जरूरत पड़इया जुन्ना जूट बारदाना के दर तय कर दे हे। एमा प्रति नग जूट बारदाना के दर 18 रुपया तय करे गे हे। खबर के मुताबिक, पाछू बछर असन एसो घलो किसान, मिलर अउ पीडीएस दुकान के जुन्ना जूट बारदाना के उपयोग धान बिसाय म करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। पाछू 26 नवंबर के हमन संविधान दिवस मनाएन। 26 नवंबर 1949 के भारत गणराज्य के संविधान बन के तियार होए रिहीस, जउन ल 26 जनवरी 1950 म लागू करे गीस। संविधान के संबंध म आकाशवाणी समाचार ह बात करिन प्रदेश के राजनीतिक, सामाजिक विश्लेषक अउ वरिष्ठ पत्रकार शशांक शर्मा ले। ये बातचीत के प्रसारण समसामयिक विषय म आधारित हमर साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में काली 28 नवंबर इतवार के बिहिनिया 9:30 बजे आकाशवाणी रईपुर ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एक संघरा रिले करही। राज्य सरकार ह प्रदेश के स्कूल मन म नियमित रूप ले लइका मन के शत-प्रतिशत क्षमता संग स्कूल खोले के आदेश जारी कर दे हे। स्कूल शिक्षा विभाग कोति ले जारी आदेश म केहे गे हे कि स्कूल प्रशासन कोरोना गाइडलाइन के पालन करत नियमित रूप ले स्कूल चलावंय। छत्तीसगढ़ परिवहन विभाग कोति ले वाहन मालिक मन बर एक नवा सुविधा शुरू करे गे हे। एमा अब गाड़ी मालिक अपन गाड़ी के टैक्स के भुगतान एक संघरा कर सकही। एखर पहिली गाड़ी मालिक ह अपन हर एक गाड़ी के टैक्स के अलग-अलग भुगतान करे बर पड़त रिहिस हे। परिवहन विभाग ले वाहन पोर्टल म ये सुविधा देवाय गे हे। एखर बर वाहन मालिक ल पोर्टल म अपन आईडी बनाए बर पड़ही अउ ये पोर्टल म गाड़ी के मालिक अपन एक ले जादा गाड़ी के जानकारी अपलोड कर सकत हे। गरियाबंद जिला म आज एक तेंदुआ ल वन विभाग के टीम ह पकड़े हे। ये तेंदुआ के सेती जिला के करीबन चार ठिन गांव के लोगन मन दहशत म रिहिन। खबर के मुताबिक, ये तेंदुआ ह कुछ एक दिन पहिली एक सियानिन ऊपर हमला कर दे रिहिस, जेखर ले ओखर मौत होगे। उहें, 3 महीना पहिली ये तेंदुआ ह एक नान्हे नोनी ला घर ले उठा के लेगे रिहिस। संगे संग मवेशी अउ मुर्गी ऊपर घलो ओखर शिकार रिहिस हे। मुख्य निर्वाचन आयुक्त सुशील चंद्र ह किहिन हे कि देश म बछर 1971 के चुनाव के बाद ले महिला मतदाता मन के संख्या म 235.72 प्रतिशत के बढ़वार होए हे। ओमन किहिन कि आजादी के बाद के सात दशक अउ 17 आम चुनाव के बाद देश म माईलोगिन मन के भागीदारी पुरुष मन के तुलना म बाढ़े हे, जउन 2019 के आम चुनाव म 67 प्रतिशत ले जादा रिहिस। श्री सुशील चंद्र ह काली महिला, दिव्यांगजन अउ वरिष्ठ मतदाता मन के चुनावी भागीदारी बढ़ाए बर अनुभव साझा करत एक अंतर्राष्ट्रीय वेबिनार ल संबोधित करिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म अपन विचार साझा करही। आकाशवाणी अउ दूरदर्शन के जम्मो नेटवर्क म एखर प्रसारण होही। कार्यक्रम आकाशवाणी समाचार के वेबसाइट अउ न्यूज ऑन एआईआर ऐप म घलो सुने जा सकही। आकाशवाणी समाचार, दूरदर्शन समाचार, प्रधानमंत्री कार्यालय अउ सूचना अउ प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल म घलो एखर सोझे प्रसारण होही। आजादी के अमृत महोत्सव म प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रईपुर डहर ले राखे गे प्रश्नोत्तरी प्रतियोगिता म हमर श्रोता मन ह बड़ उछाह के संग भाग लेवत हें। काली ये प्रश्नोत्तरी के 14वां अंक म छत्तीसगढ़ी बुलेटिन म सवाल पूछे गे रिहिस, कंडेल नहर सत्याग्रह ले संबंधित गांव कंडेल वर्तमान म कोन जिला म स्थित हवय? अउ एखर सही जुवाब हे धमतरी। सवाल के जुवाब म बड़ संख्या म श्रोता मन ह अपन जुवाब भेजिन। फेर सबले पहिली जवाब भेजइया विजेता हवय बलौदाबाजार जिला के गांव बिलाईगढ़ के रहवइया जगदीश प्रसाद देवांगन। आकाशवाणी परिवार डहर ले हमन श्री देवांगन ला बधई अउ शुभकामना देवत हन। श्री देवांगन आकाशवाणी समाचार के नियमित श्रोता हरय। मैं बिलाईगढ़ से जगदीश प्रसाद देवांगन, जिला बलौदाबाजार, छत्तीसगढ़ के रहने वाला हूँ और मैं ह बहुत दिन से रेडियो सुनत हवं, लगभग 30-32 साल। और खास करके जब से छत्तीसगढ़ी समाचार प्रसारित होथे, ऐसे बहुत अच्छा महसूस होथे। और समाचार के माध्यम से हमन ला पूरा देश विदेश के जानकारी, समसामयिक जानकारी और हमर संस्कृति के जानकारी, तिहार बार के सब चीज के जानकारी मिलथे और एकर से हमन के सामान्य ज्ञान में वृद्धि होथे। अउ अब मौसम के जानकारी। प्रदेश म उत्तर कोति ले शुष्क अउ ठंडा हवा चले के सेती एक दू दिन म जाड़ बाढ़े के संभावना हवय। संगे संग उत्तरी छत्तीसगढ़ के कोनो कोनो जगह म कोहरा छाय के आसार हे। मौसम विभाग के मुताबिक अधिकतम तापमान म जादा फेरबदल नइ होही, फेर न्यूनतम तापमान म अवइया 48 घंटा म 2 ले 3 डिग्री के गिरावट हो सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह देश म कोरोना के स्थिति अउ टीकाकरण के संबंध म आज नई दिल्ली म वर्चुअल माध्यम ले केंद्र अउ राज्य सरकार के अधिकारी मन संग बैठका करीन। प्रदेश के चार नगर निगम समेत 15 ठिन निकाय म होवइया आम अउ उपचुनाव बर आज अधिसूचना जारी करे गीस। अउ राज्य सरकार ह प्रदेश के स्कूल मन म नियमित रूप ले लइका मन के शत प्रतिशत क्षमता संग स्कूल खोले के आदेश जारी कर दे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।